दिक्खेआ, असें बी पाया हा भाजपा गी वोट, असें गै मतलब वोट देइयै इ'नें कुर्सियें पर ब्हालेआ ते इ'नें केह् दित्ता सानूं? टोल प्लाजे दित्ते। अज्ज दी डेट च अगर इक गरीब बंदा बमार होंदा ऐ ते ओह् बेचारा बड़ी मुश्कलें इक गड्डी हायर करग ते उसी अगर चार चक्कर कट्टने पौङन ते ओह् चार बारी 1000 रपेआ देग उत्थै। घड़ी घड़ी टोल दित्ता केह्, मिगी दस्सो? ना सानूं नौकरियां दित्तियां, ना किसानें गी कोई बेनिफिट दित्ता, ना गै टोल प्लाजे पर टोल प्लाजे लाई जा दे, नमें नमें कानून पास होंदे। क्या सैंटर च जाइयै गल्ल निं करी सकदे साढ़े आस्तै? जम्मू कन्नै अन्याय पर अन्याय होंदा, जम्मू कन्नै भेदभाव होंदा। इन्नियां नौकरियां जिन्नियां आंदियां, ओह् जम्मू आह्ले लोकें गी लभदियां निं ऐ। ओह् तुसें बी दिक्खेआ, तुसें बी सारें कोला ज्यादा पता। ते केह्ड़ा गुनाह् कीता असें? कोई गलत कम्म कीता, कुसै गी गोली मारी जां कुसै गी मारेआ जां कोई क्रिमिनल टाइप दा कम्म कीता? बच्चें गी पढ़ाया, बच्चें दा फ्यूचर बनाया, ते अज्ज साढ़ा फ्यूचर किन्ने अंधकार च ऐ। एह्दा मतलब इ'यो ऐ कि जद तक अपने हत्थ च कोई पावर नेईं होग, ते मिगी निं लगदा कि जम्मू कश्मीर दे आर्मी ऑफिसर दी बेटी ऐ, ठीक ऐ, ते ओह् इक सरहद पर जाइयै लड़दा ऐ। अज्ज ओह् इस दुनिया च नेईं ऐ, लेकिन उ'नें मिगी इन्नी इक सिक्ख दित्ती दी ऐ कि अगर कुसै कन्नै वादा करदे ओ ना, ते उसी पूरा करो। में तुहानू पैह्लें बी इक गल्ल आखी कि जिसलै इक बंदा जिसी आपूं, अज्ज अगर इक बंदे गी मी कोई बमारी ऐ ना, ते मी कोई दुख ऐ, ते दूआ बंदा मी आखग ना कि मेरै पीड़ होआ दी, ते में समझगी, यार, जि'यां मी पीड़ होआ दी, इसी बी पीड़ होआ दी। ते जि'नें कदी दुख दिक्खेआ गै नेईं, जेह्ड़ी बड्डी कुर्सियें पर बैठी बैठियै ते एसियें दी हवा लै दे, उ'नेंगी केह् पता गर्मी च बैठियै कि'यां लड़े जंदे, अपने बास्तै राइट कि'यां ले जंदे। अज्ज मिगी उ'ऐ बंदा दुख समझी सकदा जेह्ड़ा दुख चा गुजरे दा होऐ। में उस दुख चा गुजरी दी आं। सानूं पता असें 12-12 साल कि'यां अपनी जिंदगी दे दित्ते, और अज्ज अस जेह्ड़े ऐ, साढ़ा फ्यूचर ब्राइट है ही निं ऐ, डार्क करी दित्ता। साढ़े बच्चे दा ब्राइट होऐ, क्योंकि न्हेरे च जा करदा, गंद पेई गेदा। हून एह् ऐसी ऐसी चीजां न जेह्ड़े अस आखी निं सकदे। आखदे न ना, इक बिहारी ते 100 बमारी। अपने आस्तै साढ़े कोल नौकरियां निं हैन ते बाह्रे आह्ले आस्तै कुत्थों नौकरियां देनियां? नमस्कार, मक्खी टाइम्स में आपका स्वागत है। मैं हूं नागेंद्र जम्वाल। पहले तो आप सभी को हार्दिक शुभकामनाएं दीपावली की, और आपको ये भी बता दें कि ख़ास तौर पर छोटे बच्चों को कि आज दीपावली है और पटाखे जो हैं वो बड़ों की निगरानी में ही चलाने हैं। तो आज का जो मुद्दा है वो ये, डीडीसी चुनाव जो हैं वो आ चुके हैं और उसके नॉमिनेशन भी जो हैं वो फाइल हो चुके हैं। विजयपुर कॉन्स्टिट्यूएंसी से एक शिक्षिका रजनी जम्वाल, उन्होंने राजनीति में जो है कदम रखा है और इस चुनाव लड़ने के लिए उन्होंने पार्टी जो है वो जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी का सहारा लिया है और वहाँ से पैंथर्स पार्टी की तरफ से इन्होंने नॉमिनेशन फाइल कर दिया है और मेरे साथ जुड़ चुके हैं। इनसे बात करते हैं और जानते हैं। पहले ये कंट्रैक्चुअल लेक्चरर 10+2 थी। आप सब लोग इनको भली भांति जानते हैं, जो तारीफ़ करने की ज़रूरत नहीं है, क्योंकि इन्होंने जितनी जंग इन लोगों ने लड़ी है, शायद ही किसी और ने लड़ी होगी। मैडम, पहले तो आपका स्वागत है। Thank you sir. Rajni जी, पहला सवाल, राजनीति में कदम क्यों रखा आपने? सर, क्योंकि मुझे लगता है कि बिना कुछ लड़े या राजनीति में जब तक अपने हाथ में कुछ नहीं हो, तो शायद इंसाफ नहीं मिलता है। मतलब कि आपको लग रहा है कि जो अभी मौजूदा पॉलिटिशियंस हैं, वो बात नहीं मानते आपकी? सर, हून में तुहानू डोगरी च गै सनाना डोगरी च गल्ल करने आं। क्योंकि अगर में डुग्गर दी बेटी आं, बिल्कुल। ते मिगी लगदा कि में डोगरी च गै लोकें गी सनां कि इ'नें गल्ल है निं सुनदे कुसै दी। चाहे ओह् अस रेह् 3 साल तक इत्थै स्ट्राइक पर, डे नाइट अस बैठी रेह्, चाहे ओह् डेली वेजर होन, चाहे ओह् होम गार्ड होन, तुसें दिक्खेआ सारे गै सड़का पर बैठी बैठी चिल्लाई चिल्लाई उं'दे गले बी बंद होई गे। उ'नें केह् दिवाली अज्ज मनानी ऐ, ओह् तुस बी अच्छी तरह जानदे ओ, असें केह् दिवाली मनानी ऐ। आई आइयै सानूं सिर्फ झूठे गै आश्वासन दित्ते, हां, अज्ज थुआढ़ा कम्म होआ दा, कल कम्म होआ दा। सर, मिगी लगदा 3 साल बिच बंदा पैदल चले दा होऐ ते अमरीका पुज्जी जंदा। अच्छा। लेकिन इं'दे कोला साढ़ा फैसला निं होई सकेआ, जबकि साढ़े बिल्कुल क्लियर कट डाक्यूमेंट हे। ठीक ऐ कि पैह्ले अस अकैडमिक हे, ओह्दे बाद ओह्दे च 3 साल दे बाद सानूं रेगुलराइज करने दा आर्डर हा, ते ओह्दे बाद सानूं इ'नें कंट्रैक्चुअल बनाया, आर्डर नंबर 1584 लेआंदा कि कंट्रैक्चुअल जेह्ड़े रेगुलराइज नेईं हो सकदे। ते उस टाइम रूल बी हैनी हा। फिर 2010 च इ'नें इक एक्ट बनाया खुद स्टेट गौरमेंट ने, civil service special provision act, जेह्दे बिच इ'नें रक्खे दा कि 7 साल दे बाद जिन्ने बी कंट्रैक्चुअल कंसोलिडेटेड एडहॉक बेसिस ने, अस इ'नेंगी 7 साल दे बाद रेगुलराइज करगे। बाकी डिपार्टमेंट इ'नें करी ओड़े, लेकिन सानूं छड्डी ओड़ेआ। हून दस्सो, असें केह्ड़ा गुनाह् कीता? असें कोई गलत कम्म कीता, कुसै गी गोली मारी जां कुसै गी मारेआ जां कोई क्रिमिनल टाइप दा कम्म कीता? बच्चें गी पढ़ाया, बच्चें दा फ्यूचर बनाया, ते अज्ज साढ़ा फ्यूचर किन्ने अंधकार च ऐ। एह्दा मतलब इ'यो ऐ कि जद तक अपने हत्थ च कोई पावर नेईं होग, ते मिगी निं लगदा कि जम्मू कश्मीर दे यूथ गी कोई राइट मिली सकदा। तां करी तुसें कदम जेह्ड़ा ओह् राजनीति च रक्खेआ? सर, इ'यै इक ऑप्शन हा कि जब तक अपने हत्थ च पावर निं ऐ, तब तक मिगी निं लगदा कि सानूं साढ़े अधिकार मिलङन, क्योंकि अपने अधिकारें बास्तै मिगी लगदा आपे गै लड़ना पौना। अमूमन एह् दिक्खेआ जंदा ऐ कि लोक जेह्ड़े न, ओह् भाजपा दा दामन पकड़दे न जां फिर कांग्रेस दा पकड़दे न। पैंथर्स दा बी पकड़दे न, लेकिन ज़्यादातर लोक जेह्ड़े न, ओह् भाजपा दा दामन जेह्ड़ा ओह् पकड़दे न। तुसें पैंथर्स आह्ली साइड गे ओ, केह् मतलब कि ऐसा की? सर, में इक जम्मू दी पढ़ी लिखी दी बेटी आं। में काफ़ी देर तक सोचियै एह् डिसीजन लेआ, क्योंकि भाजपा दे बड़े लोक ज्वाइन करदे न, लेकिन तुसें दिक्खेआ, असें बी पाया हा भाजपा गी वोट। असें गै, मतलब, वोट देइयै इ'नें कुर्सी पर ब्हालेआ ते इ'नें केह् दित्ता सानूं? टोल प्लाजे दित्ते। अज्ज दी डेट च अगर इक गरीब बंदा बमार होंदा ऐ ते ओह् बेचारा बड़ी मुश्कलें इक गड्डी हायर करग ते उसी अगर चार चक्कर कट्टने पौङन ते ओह् चार बारी 1000 रपेआ देग कुत्थै? घड़ी घड़ी टोल दित्ता केह्, मिगी दस्सो? ना सानूं नौकरियां दित्तियां, ना किसानें गी कोई बेनिफिट दित्ता, ना गै टोल प्लाजे पर टोल प्लाजे लाई जा दे, नमें नमें कानून पास होंदे। क्या सैंटर च जाइयै गल्ल निं करी सकदे साढ़े आस्तै? जम्मू कन्नै अन्याय पर अन्याय होंदा, जम्मू कन्नै भेदभाव होंदा। इन्नियां नौकरियां जिन्नियां आंदियां, ओह् जम्मू आह्ले लोकें गी लभदियां निं ऐ। ओह् तुसें बी दिक्खेआ, तुसें बी सारें कोला ज़्यादा पता। ते फिर केह् दित्ता भाजपा ने? कैसी ज्वाइन करनी भाजपा? लेकिन पैंथर्स, बेशक्क लोकें उ'नें घट्ट सपोर्ट कीता, लेकिन पैंथर्स ने हमेशा जम्मू दे हित दी गल्ल कीती। ओह् इक तिन्न साढ़ियां रिकोगनाइज्ड पार्टियां न, इक साढ़ी एनसी ऐ, इक पीडीपी ऐ और इक पैंथर्स ऐ। ते तुसें पता ऐ कि एनसी बेशक्क साढ़े जम्मू कश्मीर दी पार्टी ऐ रिकोगनाइज्ड, लेकिन एनसी जेह्ड़ी ऐ, मिगी दस्सो, अगर ओह् जित्ती जंदे, थुआढ़े हित आस्तै केह् कीता उ'नें अज्ज तक? केह् कीता जम्मू आह्लें आस्तै? जम्मू कन्नै इन्ना अन्याय होंदा ते जि'नेंगी अस वोट देइयै कुर्सी दे उप्पर ब्हालने, ओह् की निं बोलदे? जिसलै असैंबली बिच पाकिस्तान जिंदाबाद दे नारे लगदे, ते कित्थै सुत्ते दे हे? तुस बोलगे? में बोलगी, की निं बोलदी? में निं डरदी, में बोलदी। मिगी मौका दे इक बारी आने दा। में विजयपुर कांस्टीट्यूएंसी बी तो इलैक्शन लड़ा दी आं पैंथर्स दी तरफों, ते में उ'नें बी रिक्वेस्ट करनी ऐ, एह् ते इक छोटी ऐ, इक मैंडेट मी उ'नें दित्ता ऐ, अगर मिगी मौका मिलदा, क्योंकि सर, असें आपूं दुख समझे दा ऐ, अस दुख सहे दा, अस सड़का पर बैठे, सानूं पता कि दो टाइम दी रुट्टी कि'यां मिलदी। तुसें विजयपुर दी गल्ल कीती, विजयपुर बिच जेह्ड़े बच्चे न, अनएम्प्लॉयड न मोस्टली, उद्धर सड़कां जेह्ड़ियां न बहाल, बड़ा बुरा हाल ऐ उद्धर। उत्थे दी जेह्ड़ी डेवलपमेंट ऐ, ओह् ना मात्र ऐ। तुसें केह् लगदा कि तुस जिसलै सत्ता पर आगे, जां उ'आं गै वादे करा दे ओ तुस बी पॉलिटिशियन आंगर कि हां भाई, इस टाइम मिगी तुस जितवाओ ते बाद च दिक्खने आं, जां वाकई तुस लोकां दे बिच जाइयै उं'दा कम्म करगे? सर, में लोकें एह् सवाल पुच्छने पुच्छने। में इक गल्ल आखना चाह्न्नी आं कि में इक आर्मी ऑफिसर दी बेटी आं, ठीक ऐ, ते ओह् इक सरहद पर जाइयै लड़दा ऐ। अज्ज ओह् इस दुनिया च नेईं ऐ, लेकिन उ'नें मिगी इन्नी इक सिक्ख दित्ती दी ऐ कि अगर कुसै कन्नै वादा करदे ओ ना, ते उसी पूरा करो। में तुहानू पैह्लें बी इक गल्ल आखी कि जिसलै इक बंदा जिसी आपूं, अज्ज अगर इक बंदे गी मी कोई बमारी ऐ ना, ते मी कोई दुख ऐ, ते दूआ बंदा मी आखग ना कि मेरा पीड़ होआ दी, ते में समझगी, यार, जि'यां मी पीड़ होआ दी, इसी बी पीड़ होआ दी। ते जि'नें कदी दुख दिक्खेआ गै निं, जेह्ड़ी बड्डी कुर्सियें पर बैठी बैठियै ते एसियें दी हवा लै दे, उ'नेंगी केह् पता गर्मी च बैठियै कि'यां लड़े जंदे, अपने वास्तै राइट कि'यां ले जंदे। अज्ज मिगी उ'ऐ बंदा दुख समझी सकदा जेह्ड़ा दुख चा गुजरे दा होऐ। में उस दुख चा गुजरी दी आं। सानूं पता असें 12-12 साल कि'यां अपनी जिंदगी दे दित्ते, और अज्ज अस जेह्ड़े ऐ, साढ़ा फ्यूचर ब्राइट है ही निं ऐ, डार्क करी दित्ता, साढ़े बच्चें दा फ्यूचर बी डार्क करी दित्ता। ते में आखनी आं, एह् मेरी अपनी गल्ल निं ऐ, में जम्मू कश्मीर दे पूरे लोकें गी आखना चाह्न्नी आं कि पढ़े लिखे दे लोक, जेह्ड़े पढ़े लिखे दा युवा ऐ, जेह्ड़ा नया चेहरा कोई अग्गें लेआओ, कोई चेंज ते लेआओ। आई आइयै उ'ऐ आगे सामने, फिर कदी इक पार्टी, कदी दूई पार्टी, कदी त्री पार्टी। में इक गल्ल होर आखना चांह्दी, कदी तुसें पैंथर गी सपोर्ट निं कीती, जबकि ओह् जम्मू दे हित दी गल्ल करदी, इक डुग्गर पार्टी ऐ, तुसें ओह्दा साथ देना चाहिदा। कश्मीर दे लोक ने कदी पांदे पैंथर गी वोट? में तुहानू पुच्छना चाह्न्नी आं, तुस कश्मीर दे लोक जेह्ड़ी कश्मीर बेस्ड पार्टियां न, ओह् अपने लोकें दा साथ दिंदे, ताइयें साढ़े जम्मू च की डिस्क्रिमिनेशन होंदी? जम्मू गी की न्याय निं मिलदा? इक सवाल होर, विजयपुर बी कॉन्स्टिट्यूएंसी च तुस इलैक्शन लड़ा दे ओ, उद्धर दी जेह्ड़ियां बेटियां न, उं'दे ताईं तुसें केह् सोचे दा? सर, में उं'दे ताईं एह् सोचे दा ऐ कि अगर मिगी मौका मिलदा ऐ ते जेह्ड़े फंड्स मेरे कोल आंदे न, जेह्ड़ियां थोह्ड़े घट्ट पढ़ी लिखी दियां न, जेह्ड़ी बहुत सारी स्कीम्स जेह्ड़ियां न आंदियां न, उं'दे तक पुजदियां निं। ओह् उप्परा दे उप्पर गै, अंदर दे अंदर गै चली जंदियां, लभदियां निं। ओह् तुहानू पता ऐ कि कुत्थै कुत्थै जंदियां, ताइयें ते एड्डे एड्डे 3-3 करोड़ दे बंगले बनदे, इ'यां निं बनदे। अस अगर अज्ज इन्ने छोटे मकान च बैठे दे ना, में थुआढ़े कन्नै वादा करनी ऐ, में उस्सै च बैठगी, लेकिन उ'नें बेटियें गी उं'दा हक्क देगी। सिर्फ उं'दी गल्ल निं ऐ, जेह्ड़े साढ़े किसान बेचारे, जेह्ड़े साढ़े अन्नदाता न, अगर ओह् नेईं होन ते मिगी लगदा निं सानूं कोई अन्न बी मिलग, अस भुक्खे मरगे। लेकिन उं'दियां जिसलै फसलां नश्ट होई जंदियां, इन्ना कुछ आंदा ऐ, लेकिन उं'दे तक पुजदा निं। में पजाने दी कोशश करगी। और में इक होर चीज आखना चाह्न्नी आं कि उ'नें कोशश करगे जां पजागे? सर, में पजागी, पजागी। मिगी जो कुछ थ्होग ना, में अपने वास्तै निं रखदी, में उ'नें वास्तै देगी और में उं'दे घर घर जाइयै देगी, क्योंकि में आखा नी ना, उस दुख चा गुजरी दी आं। में बड़ी, मतलब, दिल कन्नै जेह्ड़ी इस राजनीति च उतरी आं और में चाह्न्नी आं कि मिगी इक बारी ओह् मौका देन, इक बारी पैंथर्स पार्टी गी मौका देन। में, इनफैक्ट, अस सारे मिलियै नौजवान जेह्ड़े, अस चाह्न्ने आं कि इक बारी जम्मू कश्मीर दा फ्यूचर जेह्ड़ा ऐ, ओह् ब्राइट होऐ, क्योंकि न्हेरे च जा करदा, गंद पेई गेदा। हून एह् ऐसी ऐसी चीजां न जेह्ड़े अस आखी निं सकदे। आखदे न ना, इक बिहारी ते 100 बमारी। अपने आस्तै साढ़े कोल नौकरियां निं हैन ते बाह्रे आह्ले आस्तै कुत्थों नौकरियां देनियां? ते जे तुस पढ़े लिखे दे नौजवान जेह्ड़े जम्मू दे, जेह्ड़े इसलै ना राजनीति च उतरे न, मिगी लगदा ऐ कि पैंथर्स पार्टी जेह्ड़ी ऐ, उ'नें गै पढ़े लिखे दे नौजवान जेह्ड़े न, हर कांस्टीट्यूएंसी च उतारे न, ते तुसें उं'दा साथ देना चाहिदा, उ'नेंगी अग्गें लेआना चाहिदा, क्योंकि जेह्ड़ा नौजवान ऐ, ओह् नौजवान दे दुख गी समझदा ऐ। में पूरे इक जेह्ड़े साढ़े स्याने बजुर्ग न, उ'नेंगी थोह्ड़ा साइड लाइन रक्खियै इक युवा गी संदेश दिन्नी ऐ कि तुसें नायक मूवी दिक्खी दी नी? ते मिगी लगदा अज्ज उसी गै प्ले करने दा रोल जेह्ड़ा आई गेदा, अज्ज तुस नेईं करगे ते मिगी लगदा फिर जम्मू गी कोई निं बचाई सकदा। इक्कै पार्टी ऐ, अगर तुस उसी सपोर्ट करगे ते मिलियै अस जेह्ड़ा जम्मू दा, जेह्ड़ा जम्मू कन्नै अन्याय होंदा ऐ ते उसी अस दूर करी सकने आं। होर साढ़े कोल कोई बी उपाय निं ऐ। मिगी ते इ'यै विकल्प हा, मिगी उ'ऐ स्हेई लग्गेआ। रजनी जी, कल गी तुस जित्ती जंदे ओ, फर्स्ट प्रायोरिटी केह् होग? फर्स्ट प्रायोरिटी सर, में आम इंसान गी देगी, क्योंकि फर्स्ट प्रायोरिटी इ'यै होंदी। अगर कुसै गी सत्ता मिलदी ऐ, ओह्दा फर्ज बनदा कि दिक्खो, आम जनता जेह्ड़ी ऐ, उसी दो टाइम दी रोटी मिला दी, ठीक ऐ। में अगर बैठियै एसियें दी हवा खां, गड्डियें च बैठी जां, कुसै कोल बेचारे कोल कराया बी निं होग, ते जिन्न मिगी वोट देइयै उप्पर ब्हालेआ, मी ओह्दा केह् फायदा फिर मेरे जित्तने दा? केह् फायदा मी ओह्दे वोट लैने दा? ते में एह् आखनी आं कि में उ'नें आम लोकें गी दिक्खङ कि उं'दे कोल इन्नी चीज होनी चाहिदी कि ओह् अपने बच्चे गी अच्छा पढ़ाई सकन, उसी नौकरी मिली सकै, उं'दे घर दा अच्छा गुजारा चलै, बेटियें दा अच्छा मैरिज ओह् करी सकन और बेटियां थोह्ड़ियां पढ़ी सकन। में इस चीज दी पूरी पूरी कोशिश करगी। ओकड़ी बेटियां जेह्ड़ियां मजबूरी वश अग्गें नेईं पढ़ी सकियां, पढ़ाई किसी कारणवश उं'दियां रुकी, क्या उ'नेंगी तुस प्रोत्साहन करगे कि ओह् अपनी कंटिन्यू करन पढ़ाई? हां, अस कुछ ना कुछ ऐसा चीज बनागे, जि'यां कि वुमन एम्पावरमेंट दी गल्ल ते बड़ी करदे, लेकिन है कुतै निं ऐ। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ दे नारे ते बड़े लांदे, पर है कुतै निं ऐ। ताइयें अज्ज एह् जम्मू कश्मीर दी एह् बेटी, सांबा जिले दी एह् बेटी थुआढ़े सामनै आई ऐ। में उ'नेंगी आखनी, मिगी सपोर्ट करो, ताकि में बेटियें गी अग्गें लेइयै बढ़ियै चली सकां। जम्मू कश्मीर दी इक बेटी ऐ ना, महबूबा मुफ्ती, ओह् ते आई दी सामनै। सर, ओह् तुसेंगी पता कि किन्नी गै बेटी ऐ ओह्, उ'न्नै केह् केह् कीता ते कोह्दे गुण गांदी ऐ, ओह् सारें गी पता। ओह् जम्मू कश्मीर दी बेटी निं ऐ। बेटी, में आखनी ऐ, जां ते जे ओह् कश्मीर दी ऐ, जां फिर दूए मुल्खे दी होनी ऐ। मिगी ते निं लगदा कि अगर ओह् स्हेई होंदी ऐ, ते मिगी निं लगदा कि उ'नें इन्ने चिर अंदर रक्खेआ जंदा। ते अज्ज बी बाह्र निकलियै ओह् केह् केह् बोला करदियां, तुसें गी पता। ते में इक्को इक चीज आखनी ऐ कि जम्मू कश्मीर च बदलाव दी जरूरत ऐ। बदलाव दो, ताकि इक क्रांति आई सकै। आखदे ना, समें दे अनुसार बदलाव दी बड़ी जरूरत होंदी। ते आई आई तुस कदी इक पार्टी, उस पार्टी, ओही चेहरे बार बार सामने आंदे। चेहरे बदलो, पढ़े लिखे बच्चें गी अग्गें लेआओ, ताकि ओह् अपने वास्तै बी इंसाफ करी सकन ते आने आह्ली जनरेशन वास्तै बी इंसाफ करी सकन। बहुत बहुत शुक्रिया। ये थी रजनी जम्वाल, जिस तरह से इन्होंने कहा कि विजयपुर बी कॉन्स्टिट्यूएंसी से ये इलेक्शन लड़ रही हैं और इन्होंने अपनी मातृभाषा यानी कि डोगरी में इन्होंने पूरी बातचीत जो है वो की है और इन्होंने पूरा ब्यौरा बता दिया है कि अगर ये इलेक्शन जीत जाती हैं तो फर्स्ट प्रायोरिटी इनकी जो है वहाँ की कॉन्स्टिट्यूएंसी के लोग होंगे, उनको जो दुख, जिससे वो गुजर रहे हैं, उनको ये वहाँ से उभारने का प्रयास करेंगे। और साथ ही साथ इन्होंने ये भी कहा है कि वहाँ की जो महिलाएं, खास तौर पर जो वहाँ की बेटियाँ हैं, उनके लिए कुछ ना कुछ ये करना चाहती हैं। और साथ में आपको ये भी बता दूं कि जिस तरह से इन्होंने कहा है कि पैंथर्स पार्टी की तरफ से ये इलेक्शन जो है ये लड़ रही हैं और इन्होंने ये भी कहा है कि ये एकमात्र ऐसी पार्टी है जिसने हमेशा डोगरों के लिए सोचा है और युद्ध स्तर पर उन्होंने हर एक जगह जो है फाइट की है। और इन्होंने ये भी कहा है कि बाकी पार्टीज जिस तरह से उन्होंने ये चीज़ें की हैं और बाकी पार्टीज ने क्या कुछ आपको दिया है, इसलिए थोड़ी ज़रूरत है बदलाव की। और इस बार इन्होंने ये अपील की है लोगों से कि अब जो है पढ़े लिखे युवाओं को भी मौका दिया जाए। फिलहाल मुझे यानी नगेंद्र जम्वाल को इस समय आप यहाँ से दीजिए।